अभी नया गीत हम बोले रहनी। हाँ 2 4 5 रउआई का बे मूर्ति जी हम खाता नहीं सुरती जी। एगो लड़का कहता पूनमावा अब तहरा ले गीत होता जेकरा के आज के लोग नयका कहता। हाँ नयको में पुरन के बा। हाँ जी 100 रुपया। सुभाष जी भैया की ओर से पुरस्कार जेकर आदेश रहला कि गोलू जी आज के भोजपुरी देखी। मंच पर पानी का व्यवस्था कीजिए, मंच पर चाय बीड़ी सिगरेट का व्यवस्था कीजिए। और कूलर वाले भाई थोड़ा सा इधर भी हवा आने दे। कूलर वाले भाई पूर्व साइड कर दीजिए कूलर। पूनम है ने आवना क्या भैया मूर्ति जी पागल। आज के नयका जेकरा के कहल जाता चाचा जी वो होता नयको में पुरन के रही लय रहे कि पलैनी पोसैनी बुढ़िया अरे दाई माई के घर में ए बाबा जन्म भइल कोई सन छतर में। बाकी लइका कहता कि मैडम रोजे रोजे मुआवत करू हे गोलुआ के तो जान से मरवा दो। हाँ बम बिगवा दो। हाँ तोम से उड़वा दो। छुड़ा मरवा दो। चटैया बम लगवा दो मर जाई मर जाए। बाकी है तरी ताको जन चाहे पड़ाका फेंकवा दो। हां कुछो से मर जाई। हाँ आहा कि मरही के बाटे तो ई गीत को पुराना ना अब हई जो नहीं बा तनी बजा दो ओकर हम जवाब एगो लिखले बानी कि सुन हमर सोना मोना आज भरी पट जा आव हेने एकर जवाब जे कहता कमिटी भी कहता मोछू बाबा आ सुने वाला के मन नहीं खेला तो ई सब राह के हम राह चलत खानी ई गीत बन सकता। देखो कैसे अब गौले भी कैसे हो। आज भर रुक जा नहरी में ढूक जा आज भर ढीले ढाणी। ई नहीं खे कहे के एकर जवाब लो लइका कहता कि सुन हमर सोना मोना आज भरी पट जा उतर चलो होने फुआरा पर धीरे से घुलट जा उतर नहीं खे आवत तो पेड़ पर लटक जा। माने आज के भोजपुरी हमने के बिगाड़त नहीं जा कैसे छील रखे जवाब। हाँ जी सुन हमर सोना मोना आज भरी पट जा चलो होने फुआरा पर धीरे से घुलट जा काहे भाव खात बाड़ू गोलू भीरी सट जा एक बार सट के फेविक्विक नियन हट जा वो ठीक बा फेर बाड़ू लामा तो तनी से घट जा। यही तरी लइका कहते ते बिगाड़ देता रे भाव भाई। सुना हमर सोना मोना आज भपट जा चलो होने पुआरा पर धीरे से घुलट जा भीरी सट जा रेवटी के भेतर करवट जा आ जनी गोरी दूर जा दौरे पन्नी हुर जा आ बेरियर लागल बा तो धक्का देके दूर जा। एकर कोनो भैलू बा गोलू राजे भी मुआवे लागल अमर ले लो तो कहे के मुआवेलू नजरिया के बान से